आणि खंयचे संदर्भारी आम्ही कसकसन संकल्प केले तर प्रति एक पंथा स्वाम्यान आमकां अनुग्रह केल्लो आसा। आम्ही हे वैकेची कन्स्ट्रक्शनाचे आम्ही आता वीर विठ्ठल मंदिर दुसरे कडे आम्ही हे केल्लो आसा। आज कशी एक हॉल जाता आसा, हॉलांत बसेल आसा, फाल्यां तसले एक वीर विठ्ठल मंदिर फाल्यां थंयचे दिवसा घडचं आसा। ते करताना आम्ही स्वाम्यालेगी म्हळ्यार अनुग्रह की रामदेवालेक अनुग्रह की प्रसाद घेतली। उट्टो हाका प्रसाद मेळ्ळे, केलो आमकां परिहार करका म्हणून देवान अनुग्रह केले। ते परिहार उठ कोर घेवन आयच्या दिवसाक आम्ही आरंभ केले आणि मुखावेल 2 वर्षांना हे पर्तगाळी तुमकां नवनिर्मित पर्तगाळी तुमकां पळोवच्याक मेळटा। त्या दिकान अयोध्या राम मंदिर आणि ह्या दिकान पर्तगाळी राम मंदिर, ह्या दोन्हीची एकपंथ जाता आशिल्ले एक संतोषाचो विषय।